शिखरासीनं देवदेवं जगद्गुरुं शङ्करं परिपप्रच्छ पार्वती परमेश्वरम्। वक्ष्यामि ते महादेवी सर्वधर्मविदावरे अद्भुतं कवचं देव्याः सर्वकामप्रसाधकं विशेषतः शत्रुनाशं सर्वरक्षाकरं नृणां सर्वारिष्टप्रशमनम् सर्वाभद्रविनाशनं सुखदं भोगदं चैव वशीकरणम् उत्तमं शत्रुसंहाक्षयं यान्ति भवन्ति व्याधिपीडिताः दुःखिनो ज्वरिणश्चैव स्वाभीष्टद्रोहिणस्तथा भोगमोक्षप्रदं चैव कालिका कवचं पठेत्। अस्य श्री कालिका कवचस्य भैरव ऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्री कालिका देवता संहारार्थजपे विनियोगः। ॐ ध्यायेत् कालीं महामायां त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललज्जिह्वां पूर्णचन्द्रनिभाननां नीलोत्पलदलश्यामां शत्रुसङ्घविदारिणीं नरमुण्डं तथा खड्गं कमलं च वरं तथा निर्भयां रक्तवदनां दंष्ट्रालिघोररूपिणीं साट्टहासाननां देवीं सर्वदां च दिगम्बरीं शवासनस्थितां कालीं मुण्डमाला विभूषिता इति ध्यात्वा महाकालीं ततस्तु कवचं पठेत्। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः।
शुभा सर्वदेवस्तुता देवी शत्रुनाशं करोतु मे ॐ ह्रीं ह्रीं रूपिणीं चैव ह्रां ह्रीं ह्रां रूपिणीं तथा ह्रां ह्रीं क्षौं क्षौं स्वरूपा सा सदा शत्रून् विदारयेत् श्रीं ह्रीं ऐं रूपिणी देवी भवबन्धविमोचनी हूं रूपिणी महाकाली रक्षास्मान् देवी सर्वदा यया शुम्भो हतो दैत्यो निशुम्भश्च महासुरः वैरिनाशाय वन्दे तां कालिकां शङ्करप्रियां ब्राह्मी शैवी वैष्णवी च वाराही नारसिंहिका कौमार्येन्द्री च चामुण्डा खादन्तु मम विद्विषः सुरेश्वरी घोररूपा चण्डमुण्डविनाशिनी मुण्डमालावृताङ्गी च सर्वतः पातु मां सदा ह्रीं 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 कालिके घोरे दंष्ट्रेव रुधिरप्रिये रुधिरापूर्णवक्त्रे च रुधिरेणावृतस्तनि मम शत्रून् खाद्य खाद्य हिंस हिंस मारय मारय भिन्दि भिन्दि छिन्दि छिन्दि उच्चाटय उच्चाटय द्रावय द्रावय शोषय शोषय स्वाहा ह्रां ह्रीं कालिकायै मदीयशत्रून् समर्पयामि स्वाहा ॐ जय जय किरि किरि किटि किटि कट कट मर्द मर्द मोहय मोहय हर हर मम रिपून् ध्वंस ध्वंस भक्षय भक्षय त्रोटय त्रोटय यातु धानान् चामुण्डे सर्वजनान् राज्ञो राजपुरुषान् स्त्रियो मम वशान् कुरु कुरु तनु तनु धान्यं धनं मेष्वान् गजान् रत्नानि दिव्यकामिनीः पुत्रान् राजश्रियं देहि यच्छक्षां क्षीं क्षूं क्षैं क्षौं क्ष स्वाहा कवचं दिव्यं कथितं शम्भुना पुरा ये पठन्ति सदा तेषां ध्रुवन्नश्यन्ति शत्रवः वैरिणः प्रलयं यान्ति व्याधिकाया भवन्ति हि बलहीना पुत्रहीना शत्रवस्तस्य सर्वदा सहस्रपठनात् सिद्धिः कवचस्य भवेत्तदा तत्कार्याणि च सिद्ध्यन्ति यथा शङ्करभाषितम् श्मशानाङ्गारमादाय चूर्णं कृत्वा प्रयत्नतः पादोदकेन पृष्ट्वा तल्लिखे लोहशलाकया भूमौ शत्रून् हीनरूपान् उत्तराशिरसस्तथा हस्तं दत्त्वा तु हृदये
प्रवचन्तु स्वयं पठे शत्रुः प्राणप्रियष्ठान्तु कुर्यान्मन्त्रेण मन्त्रवित् हन्यादस्त्रं प्रहारेण शत्रो गच्छयमक्षयम् ज्वरदङ्गारतापेन भवन्ति ज्वरिता भृशम् रोचनैर्वामपादेन दरिद्रो भवति ध्रुवम् वैरिनाशकरं प्रोक्तं कवचं वश्यकारकं परमैश्वर्यदं चैव पुत्रपौत्रादिवृद्धिदं प्रभातसमये चैव पूजाकाले च यत्नतः सायङ्काले तथा पाठात् सर्वसिद्धिर्भवेत् ध्रुवम् शत्रुरुच्चाटनैयाति देशाद्वा विच्युतो भवेत् पश्चात् किङ्करतामेति सत्यं सत्यं न संशयः शत्रुनाशकरे देवी सर्वसम्पत्करे शुभे सर्वदेवस्तु